भैया काम हो गई। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप सब दिल से हमके ज्यादा का बोले के बा, हम बोलबो ना करीला, बस अपन काम करे के बा। आप सबके प्यार मिलता, आशीर्वाद मिलता, दुलार मिलता, बस यही के कामना करेला कि हे प्रभु हमरे ऑडियंस के प्यार, आशीर्वाद, दुलार हमेशा हमके मिलत रहे, एकरे भूख रहे बा हमेशा रही, क्योंकि आप सबके प्यार आशीर्वाद ही हमार संपत्ति है। लेकिन झगड़ा करे के नहीं खे, एकदम हमेशा प्यार से रहे के बाद, सबके साथ एकदम मिलजुल के रहे के बाद। यार अपने भोजपुरिया समाज से आशीर्वाद लेला बहुत दिन हो गई, हमके माफ करिया जा। तो आज हमसे बर्दाश्त ना भइला, आज रुकल ना गईला। हम सोचनी कि ना जो डालना मेरे इंस्टा पे पेज पे उस पर लिख दो कि बहुत जल्दी हम आवत हैं आप सबसे आशीर्वाद लेवे खाती लाइव। सो मैं आया